बोल कवरियन बोल बम बोल बम बोल कवरियन बोल बम बोल बम बोल कवरियन बोल बम बोल बम। प्रीतु रिकॉर्डिंग स्टूडियो बस्ती पिंटो डीजे नीरज बाबू पहाड़पुर गद्यानी सिंगिंग बाय गुड्डू स्टार। अगला सोमारी के सैया देवी घर तई जाइया अगला सोमारी के सैया देवी घर तई जाइया ये हो सैया जी चूड़ी देवघर से ले आइया ये हो सैया जी चूड़ी देवघर से ले आइया या अगला सोमारी के सैया देवी घर तई जाइया या गलत सोमारी के सैया देवी घर तई जाइया ये ओ सैया जी चूड़ी देवघर से ले आइया ये ओ सैया जी चूड़ी देवघर से ले आइया। बोल कवरियन बोल बम बोल बम बोल कवरियन बोल बम बोल बम बोल कवरियन बोल बम बोल बम। डीजे नीरज बाबू पहाड़पुर गद्यानी सिंगिंग बाय गुड्डू स्टार। गेरुआ ड्रेस में पिया लागई चो बाबाल हो बाबा से कमना करबो पूरा होता यही साल हो पूरा होता यही साल हो। गेरुआ ड्रेस में पिया लागई चो बाबाल हो बाबा से कमना करबो पूरा होता यही साल हो। वीडियो कॉलिंग करके देवी घर देखइया वीडियो कॉलिंग करके देवी घर देखइया ये हो सैया जी चूड़ी देवघर से ले आइया ये हो सैया जी चूड़ी देवघर से ले आइया। बोल कवरियन बोल बम बोल बम बोल कवरियन बोल बम बोल बम बोल कवरियन बोल बम बोल बम। डीजे नीरज बाबू पहाड़पुर गद्यानी सिंगिंग बाय गुड्डू स्टार। बम बन के देवा घर में जाला बा चरईब गारा बाकी सुख शांति सब कुछ पैब सब कुछ पैब। बम बन के देवा घर में जाला बा चरईब गारा बाकी सुख शांति सब कुछ पैब। रंजीत गुड्डू स्टार जीतन संग में आइयो रंजीत गुड्डू स्टार जीतन संग में आइयो ये हो सैया जी चूड़ी देवघर से ले आइयो ये हो राजा जी चूड़ी देवघर से ले आइयो।